सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कैकन खाड़ी देश भारत से हथियार खरीदे लेल हथ तैयार। फाल्टा विधानसभा चुनाव से भाजपा प्रत्याशी देवांगु 1.09 लाख वोट के अंतर से चुनाव जीत गेलन। तृणमूल कांग्रेस के जहांगीर के भेटायल कुलम 7,783 वोट। वो वोट से पहले अपन हाथ खड़ा कर देलक हल। अब जुलाई से लॉन्च होत बिहार में मॉडल स्कूल। सीबीएसई विद्यार्थी सभे के बेसी पैसा तकनीकी खराबी के चलते जे लेल गेल हल, ओकरा लौटावत। बिहार के डीएम और एसपी हरेक 3 महीना पर व्यवसायी सभे के साथे करतन बैठक। बिहार में 1.26 करोड़ में 1.02 करोड़ पौधा निजी जमीन पर लगावल जाए। बेगूसराय अस्पताल में स्ट्रेचर न भेटायल त नानी अपन नाती के सब गोदी में उठा के चल देलक। बद्रीनाथ भीर कंचन गंगा के पहाड़ी में टूटल हिमखंड, कोई तरह के हताहत होवे के खबर न है। तिलैया जंक्शन पर मालगाड़ी के आगे कूद के कुर्किहार के युवक भोला मांझी दे देलक अपन जान। होमरुज खोले आउ 60 दिन के युद्ध विराम बढ़ावे पर चल रहा है बातचीत। पाकिस्तान के सैन्य कर्मी रेल पर आत्मघाती हमला होल, जेकरा में 24 जवान के हो गए मौत, 80 से बेसी हो गए घायल। रूस हाइपरसोनिक ओरेशिक मिसाइल से यूक्रेन पर कैलक हमला। गया जी के बड़गर नाला के सफाई 15 दिन के अंदर कैल जाए, ऐसा बैठक में लेल गेल निर्णय। डोभी के धीरजा पुल भीर सब्जी लदल पिकअप से 1668 लीटर दारू पुलिस कैलक बरामद। गया जी के दू गो बनल लैकन my Bharat युवा आइकॉन। विश्व साइकिल दिवस पर बाराचट्टी में कोबरा जवान निकालन साइकिल रैली। यूएई के तरफ से वर्ल्ड कप खेले वाला गया के सुहैब खान लौटलन, उनका आमस में कैल गेल भव्य स्वागत। आओ, अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के प्लेऑफ में मुंबई इंडियंस के 30 रन से हरा के राजस्थान रॉयल पहुंच गया। अब मुकाबला बेंगलुरु, गुजरात, हैदराबाद और राजस्थान के बीच हुए। राष्ट्रीय दिव्यांग टी20 मैच मुंबई के हरा के उत्तर प्रदेश जीत लेलक। नॉर्वे शतरंज आज से। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में गर्मी अभी 2 दिन आओ सतह तक चल चलित। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।